अस्सलाम वालेकुम मोअज़्ज़िज़ हाज़रीन ऐं नाज़रीन, लाफ्टर हाउस शो में मां आहियां जो मेज़बान सोहराब सूमरो। हर हफ़्ते तव्हांखे इंतज़ारु हूंदो आहे त लाफ्टर हाउस में हिन हफ़्ते कहिड़ो महिमान थो अचे। त अॼु असां वटि माशाअल्लाह जेके महिमान अचनि था ऐं बाक़ाइदे उहे ईअं सम्झो त हर साइज़ में दस्तियाब आहिनि असां वटि महिमान। ऐं नंढे कद वारा बि आहिनि, वॾे कद वारा बि आहिनि, ऐं सीनियर बि आहिनि, जूनियर बि आहिनि। जूनियर त खणी माण्हुनि खे न चवंदुमि, पर पंहिंजे हिसाब सां माण्हुनि खे चवंदुमि जूनियर त असां खां पोइ जेका आई आहे उहा फ़नकार आहे। अॼु असां वटि शो में ईंदी ऐं ॾाढी सुठी उहा बि कॉमेडी आर्टिस्ट बि आहे, वर्सटाइल एक्ट्रेस आहे। पर सभ खां पहिरियां मां अॼु वरी नई रिवायत हिकिड़ी क़ाइमु कंदुमि, पहिरियां सिंगर खे घुराईंदुसि। तमामु बहितरीनु असांजो सिंगर जंहिंजा कलाम तव्हां ॿुधा हूंदा, गुमसुम तनहा रहणु, पंहिंजे दर्दनि जी पंहिंजे सुरनि जी कंहिंखे दाह ॾियां। ऐं उनखां अलावा तव्हांखे ॿुधाईंदा हलां त पीके सिंधी जेका असां फिल्म ठाहीसीं उन में उन्हनि जो गानो हुयो हमरो मन लागो फ़क़ीरी में। गुलाब जे गुलनि जहिड़ी मुस्कुराहट वारो असांजो सिंध जो मशहूरु फ़नकार ज़ाहिद गुल। ज़ाहिद गुल साहब पहुची वियो आहे ऐं माशाअल्लाह साईं तव्हां पहुची वियो त ईअं स्टूडियो में ख़ुशबू थी वई गुलाब जे गुलनि जी। गुल अची वियो, तव्हांजो मोहबत वञे। हाणे वरी राबेल जो गुल घुरायूं, ज़ाहिद गुल अची वियो आहे। असांजी ॾाढी सुठी धरती टीवी ते नओं प्रोग्राम शुरू थियो आहे हिकिड़ो धरतीअ जा सितारा जे नाले सां। उन्हनि जी होस्ट आहे, पाण अदबी घराणे सां उन्हनि जो तालुक़ु आहे। ॾाढी सुठी चहिरे जी मालिक ऐं सुठे इख़लाक़ जी मालिक, अव्हांजी भरपूर ताड़ियुनि में बाख पीरज़ादो। तमामु वॾा कदावर असां वटि सिंगर बि अची वियो आहे, कदावर शख़्सियत जी मालिक बाख पीरज़ादो साहिबा बि अची वई आहे। ऐं हाणे मां चाहींदुसि त जहिड़ी कदावर वरी असांजी हीअ शख़्सियत आई आहे, एॾी कदावर ॿी शख़्सियत बि घुरायां। आहे त हूअ जेके चवंदा आहियूं असां नंढे खंड जी तमामु वॾी अदाकारा, ऐं उनखे असां वरी चवंदा आहियूं त नंढे कद जी तमामु वॾी अदाकारा, अव्हांजी भरपूर ताड़ियुनि में साजिदा सिकंदर। अच्छा वियो वियो मां इन करे बाख खे छा थियो? साजिदा हे अची वई आहे बाबा, ख़बर ई न पई मां ईंदी अलाए छा। हालांकि हे पाण जेको आहे सो कदु हिन जो एॾो कदु नथी सघियो आहे महांगाई जे करे, पोइ बि हिनखे नज़र न आई आहे। बजट घटि अथसि न तॾहिं थी वियो आहे, महांगाई बि वधीक आहे। बाख खे मां हिन तरफ़ विहारियमि, जेकॾहिं हिनखे हिन तरफ़ विहारियां त होॾऊं नज़र न अचो आहे। पोइ मूंखे ईअं लॻी आहे सिर्फ़ु बाख ई आई आहे, परियां कोई न कोई ॻाल्हाए थो, ईअं ख़बर पई आहे। बहरहाल प्रोग्राम में अची वियो, तव्हांजी वॾी महिरबानी। ऐं साजिदा सिकंदर साहिबा जी जी कीअं महसूसु था कयो अॼु महिमान थी आया आहियो? बसि ॾाढो सुठो महसूसु थी कयां। ऐं तव्हांजो प्रोग्राम आहे पाण शौक़ सां ॾिसंदी आहियां। तव्हां त पहिरियां एंट्री बि कयूं असांजे शो में। हे ॾिसो त मखियूं बाशिक तव्हां हुते। हा मखियूं परेशान थी वयूं त वरी मखियूं बाशिक, वरी हीअ मुंडी बि मुॾे थी ॾिसे, हालत ॾिस। मखियूं आशिक न ओॾा चाहे ओॾा त मुॾ उहो तव्हांजो जेको आहे बोरची हिनखे ॾिसी नथो लॻे कि रिमोट जा सेल किरी पिया आहिनि। मखियूं आशिक न थियूं, तव्हां असल में मखियूं चवंदियूं त असांजे इलाइक़े में नई मख काॾां अची वई। अच्छा इन करे परेशान थी तव्हांजो बोरची ॾिसे मुॾे थो, चाहे ओॾा तो टाइम अलाए छा आहे जे हिनखे पंहिंजे कद जी छिक थी थिएसि। अच्छा इहो बि महांगाई करे कदु न करे सघियो आहे, मालिकनि हिनखे बि कचो पटे वरितो। बाख पीरज़ादो साहिबा तव्हांखे प्रोग्राम में भलीकार चवंदा। तव्हांजो फर्स्ट अपीयरेंस आहे धरतीअ जा सितारा में एज़ अ होस्ट? धरती जा सितारा में एज़ अ होस्ट मुंहिंजो फर्स्ट अपीयरेंस हूंदो। उनखां पहिरियां कमु कयो अथव किथे? न, उनखां पहिरियों एज़ अ होस्ट को कमु न कयो आहे, मुंहिंजो को एक्सपीरियंस कोन्हे। स्टेज ते होस्टिंग कई तव्हां? न उहो बि न आहे, न बिल्कुलु न। अच्छा मुंहिंजो बिल्कुलु फर्स्ट एक्सपीरियंस आहे, फर्स्ट टाइम। उमेदु आहे त तव्हांजे लाइ चई सघंदा त तव्हां प्योर धरतीअ जी दरियाफ़्त आहियो। धरती न चई सघो था। फर्स्ट अपीयरेंस तव्हांजी धरती जा सितारा खां? बिल्कुलु हा, बिल्कुलु फर्स्ट अपीयरेंस ॾाढो सुठो। ऐं तव्हां जीअं मां सवेर ॿुधायमि इंट्रो में त अदबी घराणे सां तव्हांजो तालुक़ु। जी जी। ऐं असांजो तमामु प्यारो अदीब दानिश्वर राइटर अनवर पीरज़ादो साहिबु, उहो तव्हांजो सोरो। अमर इक़बाल अमर पीरज़ादो तव्हांजो हस्बैंड। ॾाढो सुठो असांजो दोस्त आहे उहो। मुंहिंजो वालिद साहिबु बि तमामु सुठो शाइर आहे,
शाह मोहम्मद पीरज़ादा। शाह मोहम्मद पीरज़ादा साहब जी बिल्कुलु। इहो त जीअं चवंदा आहिनि त सत्तार पीरज़ादा साहब असांजो मामा चवंदा आहियूं असां प्यार में उन्हनि खे। उन्हनि जो बि पूरो घराणो ईअं हदी सिंधू थी उन्हनि जी न्याणी। ये सभु असां हिकु ई ॻोठ जा आहियूं, पाण में मिट माइट आहियूं। बलड़े जी जा, बलड़े जी खे चवंदा आहिनि त लिटिल मॉस्को आहे। जी जी बिल्कुलु इहो ई चइजे। बलड़े जी मोंजदड़े भरिसां हिकु ॻोठ आहे। इन में तव्हांखे तक़रीबन सभई माण्हू पढ़ियल लिखियल मिलंदा ऐं कोई बि अंडर ग्रेजुएट न मिलंदो, सब ग्रेजुएट ई मिलंदा। अञा बि मथे PhD होल्डर इहे हूंदा। माशाल्लाह ॾाढी सुठी ख़ुशी थी ऐं हिकिड़ो सुठो इज़ाफ़ो थियो धरती ते। मुंहिंजे लाइ ऑनर आहे तव्हांजे प्रोग्राम में अचणु। तमामु हिकिड़ो तव्हांजो फेमस प्रोग्राम आहे। जी जी ऐं मुंहिंजो मूंखे तमामु सुठो मतिलबु फेमस थियणो आई फील ऑनर। हा मूंखे फेमस थियणो इन करे मूंखे हा लाफ्टर हाउस में अचणो। माशाल्लाह माशाल्लाह। ज़ाहिद गुल साहब असां मौजूदु आहियूं। माशाल्लाह कमज़ोर थी विया हो, थोरो तबियत सही न हुई तव्हांजी? हाँ बस मैं कुछ बीमारियुनि जा सिलसिला आहिनि, शुगर वुगर जी तकलीफ़ आहे। वरी गुज़िरियल साल खां 2 सालनि खां लॉकडाउन बि हले पियो त फ़नकार ईअं ई वीचारा कमज़ोर थी विया। इहे कुझु ॻाल्हियूं आहिनि। प्रोग्राम बि न हुयासीं, फंक्शन जी असांखे पाण ख़बर आहे न जेका हालत हुई, रंग ई सड़ी आहे असांजा शोज़ न मिलण जे करे। तव्हां पाण क़दुरदान आहियो, तव्हांखे ख़बर। हा बिल्कुलु बिल्कुलु वॾी परेशानी थी। इन साजिदा सां बि वॾी हालत हुई। वॾी मां त दौरी पई हमें। अच्छा 2-3 ड्रिपियूं चढ़ियूं तॾहिं मूं में साह पियो, पर अञा ताईं न आहियां सही। हा ड्रिप जेतिरो ई कद हूंदो तव्हांजो। हा बसि महांगाई सभिनी जा पंचर ई कढी छॾे। डॉक्टर जॾहिं हुननि खे ड्रिप हणंदो हूंदो न चवंदो हूंदो ड्रिप खे साजिदा थो हणणु लॻे थो ईअं न। उन्हनि खे कीअं रग कीअं मिली तव्हांजी? बसि मिली थी वञे न रग। अच्छा माशाल्लाह। हथ बि तव्हांजा ॾाढा प्यारा आहिनि। ॾाढा। ॿुधो आहे तव्हां अदरक वठणु विया आहियो त हुननि तव्हांखे पंहिंजी अदरक खणी घुमाईंदा अथव। हा चनि पाइयो खणी वञी सोराब खे प्यार चाहे करोना न थींदसि। ताड़ियो यार ताड़ियो यार। ज़ाहिद गुल साहब सिंगर आहियो तव्हां माशाल्लाह ॾाढा सुठा। तक़रीबन केतिरो अरसो थियो आहे तव्हांखे हिन फील्ड में? मूंखे बाक़ाइदा 95 खां शुरू कयोसीं कम रेडियो पाकिस्तान खां शुरूआत थी। रेडियो पाकिस्तान पाकिस्तान टेलीविज़न उन खां पोइ इहो चैनल जॾहिं नवां आया त पाण सभु गॾु हुयासीं। जी जी शुरूआत थी उन्हनि शयुनि खां। अच्छा माना 95 खां तव्हां सिंगिंग फील्ड में आहियो? जी जी शुरू खां वठी। PTV ते बि तव्हां तमामु घणो परफॉर्म कयो। पर जेको तव्हांजी सुञाणप बणियो जेको गानो उहो कहिड़ो हुयो जंहिंमें ज़ाहिद गुल थी वियो जाॾे? जी जी बिल्कुलु उहो इहो गुमसुम तनहा रहण। हा हा। पोइ उन खां पोइ जल्दी वरी असां अवामी रंग जो हिकिड़ो गानो ॾिनो जहिड़ो असांखे सम्झो आहे रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू। वरी मथां पंहिंजे दर्दनि जी पंहिंजे सूरनि जी कंहिंसां ॻाल्हि कयां ऐं मखदूम तालिबुल मौला साईं जो कलाम हुयो। जी जी अलाह जो शुक्र आहे। पोइ जीअं जीअं जेके सॉन्ग्स ॾींदा वियासीं पर असांजी कोशिशि इहा हुई सिलेक्शन असांजी सुठी हुई। अञा ताईं इहा आहे सिलेक्शन सुठी हूंदी आहे। सिलेक्शन सुठी हुजे। शाइरी जेका तव्हां खणंदा आहियो सिलेक्टेड खणंदा आहियो, मतिलबु ईअं न आहे त जंहिं कंहिं शाइरी करे ॾिनी उहा ॻाए छॾी। इहो करे ज़मीर जो सौदो न कयो अञा ताईं। मुतमिन न हूंदो आहे ज़मीर। अगरि ॾिसंदा आहियो शाइरी सुठी आहे मयारी आहे त पोइ ॻाईंदा। न त अॼुकल्ह त इहा हालत आहे जेका शाइरी मिले थी ॻाए था छॾनि। इहा ई त ॻाल्हि आहे। इन सां मौसीक़ीअ जो ज़वाल शुरू थी थो वञे। ज़ाहिर सी ॻाल्हि आहे। तव्हां ॾिसो पिया हाणे छा सूरत हाल आहे। हा बिल्कुलु। छा थो हले अॼुकल्ह जेका शाइरी आम पब्लिक में हले पई छा पियो हले? साईं अहिड़ी शाइरी हले थी मां त ॿुधाए नथो सघां। बसि पोइ अहिड़ा कलाम अची विया। असां पंहिंजे तौर ते मिड़ी कोशिशि करियूं पिया ॿोली खे बचाइण जी त साफ़ सुथरो माहौल माण्हुनि खे ॾिजे। हर कोई माण्हू पंहिंजे हिसे जो कमु करे। माण्हुनि जो तवजो उन ॾे घणो आहे। पर तंहिं हूंदे बि असांखे पंहिंजे जेको ज़िमेदारी आहे उन खां असीं गैर ज़िमेदार न आहियूं ऐं न रहंदासीं। इंशाल्लाह जेसिताईं हयाती आहे त कमु जेको बि ॾींदासीं साफ़ सुथरो ॾींदासीं। पोइ भले असांखे ॿुधण वारा 4 माण्हू हुजनि पर हूंदा सुरीला उहे। पर हूंदा सोबर माण्हू अदीब हूंदा। साजिदा सिकंदर तव्हांजे लाइ ख़बर पई आहे असांखे त तव्हांखे हिन फील्ड में अचण खां पोइ माइटनि जे तरफ़ां कुझु मुखालफ़त थी हुई त छो वई आहे हिन फील्ड में? हा कुझु थी हुई चवनि पिया छो वई। माना हू चवंदा न थोरी वॾी थी वञ पोइ वञ न। हा पर मूंखे ख़बर आहे मां वॾी थींदमि ई न। तेसी ताईं कुराड़ी थी वेंदमि। अच्छा न इहो बि अलाह जे तरफ़ां तव्हांखे हिकिड़ो नेमत आहे। नेमत तव्हां यूनिक नज़र था अचो हिन सां। ॾिसो न असां केॾा यूनिक मां यूनिक तव्हांजो बोरची होॾां जेको टायर जले वेठो आहे उहो त सफ़ा यूनिक आहे। हा बिल्कुलु इहो त असां सुरती मां कढियो आहे। अच्छा पोइ तव्हां कीअं मुखालफ़त खे मुंहुं कीअं ॾिनो पंहिंजे मिटनि माइटनि? बसि उन्हनि चयो त तव्हां न अचो पर मूंखे जी जेका शौक़ु हुयो तव्हांखे घणो? शौक़ु घटि मजबूरी घणी हुई। मजबूरी हुई वॾी? हा इन जे करे मूंखे अचिणो पियो छो त सोरा भाई मां काफ़ी फील्ड्स में वियमि हिन क़द जे करे छो त मुंहिंजी पढ़ाई एॾी न हुई। घणी पढ़ाई? माना मुंहिंजी इंटर क्लियर हुई। अच्छा अच्छा। त मां हर हंधि वियमि त क़द जे लिहाज़ खां मूंखे माना डिसअपॉइंट करे छॾियनि। काफ़ी स्टोर्स हुया जीअं हूंदा आहिनि
उते जी न अहिड़ा माण्हू न, अहिड़ा माण्हू त मीडिया में हूंदा आहिनि। अच्छा हा, जाॾे मां वेंदी हुअमि किथे बि प्लाज़ा सब चवंदा टीवी में कमु कयो वञे। हा, इहो ई माना ॿुधणो पवंदो, काफ़ी जॻहनि तां डिसअपॉइंट थी। पोइ वरी मां घर में छा कयो, मां ॾाढी स्ट्रगल कई आहे पंहिंजी हिन ज़िंदगीअ खे हलाइण लाइ। मां दाल चांवर पचाईंदी हुअमि। अच्छा हा, पोइ उहा का कंपनी हूंदी, उन्हनि खे लंच तौरु मां मोकिलींदी हुयमि घर में, त मां पंहिंजे माना ज़िंदगीअ खे सुठे तरीक़े सां हलायां। पोइ उहो कमु बि न हली सघियो। ओहो, छा दाल चांवर सुठा न पकाए? मां थकिजी पियमि। अच्छा, दाल चांवर पचाए? हा, पचाए अधु पाण पी खावां, उहे पाचनि खुटल थी मोकिले। पोइ मूंखे उन्हनि रिजेक्ट कयो। छा खाईंदी हूंदो? छा खाईंदी हूंदी? न बाबा, तूं असांजे खाधे ते न वेंदो कर। मां तोखे उन ॾींहुं बि चयो हो न। हा हा, महलवान हुई, पहलवान खाइण जे मामले में। ऐं ॿुधायो त तव्हां 10 नान बि खाई वई? हा, 10 नान। हिकिड़ी अदाकारा 13 नान खाई वयूं, 2 भेनरियूं। हा, ॾिठव न, ड्रामे जी शूट ते वयूं। ॾिठव न, ख़बर अथव न अखियुनि ॾे। सॼी टीम जी मानी आई, 2 भेनरियुनि खाई, 13 नान खाई वयूं। बसि इहो सम्झो त हिन फील्ड में असांखे मजबूर आंदो, पर अलाह जो शुक्र आहे, इज़त असांखे। अच्छा, तव्हांखे सिंगिंग जो शौक़ु हुयो? हा, हिकिड़ो गानो कढियो हुयो मां। किथां कढियो? माना ॻायो हुयो, ऐं हाणे त हो बि मूंखे ऑफर थो करे त मूंसां डुइट कर। मां पेटीअ में पियो अलाए हुतां कढियो हो गानो? ॻायो हुयो, बसि मिड़ई चवंदा आहिनि न, शौक़ु थियो। अच्छा, हा। पोइ इहो गानो कंहिंजो हुयो? कंहिंजी शायदि कंहिंजो अॻु में ॻायल हुयो? न, नओं नई कंपोज़िशन? नई कंपोज़िशन। माना पोइ हे त स्टेज ते ॻाइण वञी आहे, माण्हू चवंदा त ॻाए अथो कोई, पर ख़बर न आहे केरु आहे। शुक्र थियो जो अञा मां प्रॉपर ॻाइणी न थियमि। हा, न त ॻाइणनि खे घर विहारे छॾियां। हा, ऐं वरी तव्हांखे जेको आहे सो शाइरी बि जेको आहे सुठी मिली हूंदी? हा, ॾाढी सुठी। पोइ हिट न थियो छा गानो? हिट न, असल में चैनल खे न हलायो। चैनल न हलायो? जीअं अञा तव्हांखे सिख्या जी ज़रूरत। सिख्या जी ज़रूरत। पोइ सिख्या न वरिती तव्हां? न, हिन वांगुरु शौक़ु थींदा आहिनि न। ईअं शुरू थी? हा, हे जेको तव्हांजो टायर जले वेठो आहे न, इन वारा मुंहिंजा शौक़ु ओचिता दौरा पवंदा। साईं ज़ाहिद गुल साहब वेठो आहे, ॾिसो बाक़ाइदे हिननि सिख्या वरिती आहे राग जी। साईं सिख्या वरिती आहे तव्हां बाक़ाइदे? कहिड़ो उस्ताद हो तव्हांजो? असांजो ख़ानदानी सिलसिलो आहे रागी घराणो सां तालुक़ु रखूं था। मिस्री फ़क़ीर सिंध जो वॾो नालो। हा, मिस्री। जंहिं मां फोर्टिस रज़ाई जहिड़ा केतिरा फ़नकार पैदा थिया, उन घराणे सां तालुक़ु आहे असांजो। उन खां पोइ असांजी जेका सॼी फैमिली आहे, एजुकेटेड फैमिली, पढ़ी लिखी फैमिली, ऐं असीं रिलेटेड आहियूं मख़दूम तालिबुल मुला साईं जन सां। सॼो उहो जेको रंग हुयो कोई माना बाक़ाइदे सिखी करे राग उन खां पोइ हिन फील्ड में? जी जी, बिल्कुलु। जी, ईअं न चयो आहे त साइदा वारी हालत थी आई, पहिरियों गानो ॻाए ज़िंदगीअ में उहो रिजेक्ट। हा साईं। त हाणे असांखे छा पिया ॿुधायो साईं ज़ाहिद गुल साहब? हाणे मुंहिंजे ख़्याल में शुरूआति पाण सूफ़ी रंग खां कयूं। बिल्कुलु। कंहिं शायदि कयोसीं कंहिं फिल्म जो में हमरो मन लागो फ़क़ीरी में। पीके सिंधी में असां धरती ते फिल्म ठाहीसीं, हमरो मन लागो फ़क़ीरी में, ना पीरी में ना अमीरी में। जी जी, तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में ज़ाहिद गुल। नहीं फ़क़ीरी भंगा पीवण, दर दर नाथ बजावण हू। नहीं फ़क़ीरी कान मारण दी, वल वल लोकी सावण हू। ओ सच्ची फ़क़ीरी उन्हां दी शाबाऊ, जेड़े दिल विच दोस्त कमावण हू। ओ हमरो मन लागो फ़क़ीरी में, साईं हमरो मन लागो फ़क़ीरी में। हमरो मन लागो फ़क़ीरी में, हमरो मन लागो फ़क़ीरी में। हो नो पीरी महल अमीरी में, हो नो पीरी महल अमीरी में। हमरो मन लागो फ़क़ीरी में। हाँ, हमरो मन लागो फ़क़ीरी में।
रख दी यार के कदमों में गर्दन, रख दी यार के कदमों में गर्दन। रख दी यार के कदमों में गर्दन, रख दी यार के कदमों में गर्दन। ओ हादी के जुल्फ जंजीरी में, ओ हादी के जुल्फ जंजीरी में, हमरो मन लागो फकीरी में, हो हमरो मन लागो फकीरी में। राज मोहम्मद को पाया है हमने, राज मोहम्मद को पाया है हमने। ओ राज मोहम्मद को पाया है हमने, राज मोहम्मद को पाया है हमने। ओ इरशाद की दस्तगीरी में, ओ इरशाद की दस्तगीरी में, हमरो मन लागो फकीरी में, हो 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 हमरो मन लागो फकीरी में। तमाम ज़बरदस्त। हमरो मन लागो फ़कीरी में ऐं हाणे वरी हमरो मन लागो ब्रेक में। ब्रेक जो वक्त थी है त मुअज़्ज़िज़ हाज़रीन ऐं नाज़रीन, हाणे वक्त है शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। सो प्लीज़ डोंट गो अवे, वी विल बी राइट बैक आफ्टर शॉर्ट कमर्शियल ब्रेक। वेलकम बैक आफ्टर शॉर्ट कमर्शियल ब्रेक। लाफ्टर हाउस शो में हिकु ॿीहर भलीकार सां तमामु प्यारा प्यारा महिमान आयल आहिनि जिन सां ॻाल्हि ॿोल जारी आहे। ऐं असां वटि बेबी साजिदा बि आयल आहे। बेबी तव्हांजो नालो कीअं पियो? बेबी नालो हुयो, मां कंहिं चैनल ते ड्रामो कयो, उन में किरदार हो मुंहिंजो बेबी जो। बेबी उहो नालो तव्हांजो मशहूरु थी वियो। हा बसि हाणे इंट्रोड्यूस कंहिं करायो तव्हांखे फर्स्ट टाइम टीवी ते? छो था शकी करायो तव्हां ऐं अदाली? इन में शर्मिंदा थियण जी कहिड़ी ॻाल्हि? न माना उस्ताद अॻियां वेठा आहिनि त शागिर्द शकी थींदो न। अच्छा अच्छा, तव्हां ई करायो इंट्रोड्यूस। इहा बस इंसान कॾहिं कॾहिं ग़लती बि थी वेंदी आहे। अच्छा माना ग़लती थी वई? न ॾाढो सुठो। तव्हांजी ग़लती थी वई पर मुंहिंजे लाइ त भलो थी वियो न। न न मां त मज़ाक थो कयां, असांखे त हिकिड़ो सुठो इज़ाफ़ो थी वियो। असांखे त माना ज़रूरत हुई अहिड़े कैरेक्टर जी, त को अहिड़ी मिले ऐं साम्हूं वेठो आहे असांजो, इनखे बि असां खणी आयासीं। काफ़ी अहिड़ा जंहिंखे वरी जेको हिनखे वठी आयो उहो कटिजी वियो, हे अची वियो। वरी छा थी? ॻाल्हि ॿुधाई, हा हे जेको न आहे मुला न आहे, सुबुह ऐलान पियो कराए, हा मुंहिंजी नंढड़ी भेण गुम थी, हाणे ॿुधाई ठाही अथई मुबारक अथई। छो भला हिन जी नंढड़ी भेण ई छा, वॾी भेण कंहिंखे बि कान्हे छा? हा खिलाइण जी नाकाम कोशिश। अच्छा बाक़ीज़ादो तव्हांखे इंट्रोड्यूस कंहिं करायो? मूंखे हिते मां पहिरियों एज़ अ गेस्ट आयसि हिकिड़े मॉर्निंग शो में, पोइ डायरेक्टर आहे गुलज़ार भंगवार, उनजो शो आहे, पोइ उन्हनि मूंखे ऑफर कई ऐं ख़ैर मोहम्मद खेरो साहब उन्हनि चयो त हिकिड़ो शो आहे होस्टिंग करे वठो तव्हां में टैलेंट आहे। डायरेक्टर माण्हू आहिनि, तव्हांखे ख़बर पइजी थी वञे हिक नज़र में त कंहिं में टैलेंट आहे कंहिं में न आहे। पोइ मुंहिंजो त फर्स्ट एक्सपीरियंस हो, मां चयो भला ट्राई करे था ॾिसूं। धरती आहे सितारा जो बि उहो ई डायरेक्टर गुलज़ार भंगवार? जी जी गुलज़ार भंगवार। माशाल्लाह, इहा माना तव्हांजी बदनसीबी चइजे या उन्हनि जी ख़ुशनसीबी चइजे। गुलज़ार भंगवार माशाल्लाह, हाणे हर कंहिंखे कोई इंट्रोड्यूस कंदो, कंहिंखे कोई कराईंदो आहे। हाणे गुलज़ार भंगवार डायरेक्टर आहे धरती आहे सितारा जो, सम्झो? ॾिसूं हाणे छा थो करे। उहो आहे वॾो परेशान हूंदो आहे तक़रीबन, इन जे करे उहो जुज़वी गंजो बि थी वियो आहे टेंशन जे करे। वार छणी आहे त साईं, वॾो परेशान हूंदो आहे। ज़िमेदारियूं आहिनि न, माण्हू ते ज़िमेदारी थी पए, ज़िमेदारियूं मुंहुं ॾियणो थो पए।
इन करे प्रोग्राम में लोड वॾो आहे न साईं, मथे ते खणी घुमंदो थो वते ज़ाहिर। हालांकि इंतहाई कमज़ोर तरीन डायरेक्टर आहे, 2 प्रोग्राम डायरेक्ट कंदो आहे, पोइ 4 ताक़त जूं ड्रिपियूं हणाईंदा हुनखे असां, त इन करे। अच्छा साजिदा तव्हांजे लाइ ॿुधो आहे, अरे हे छा थी, अरे माफ़ी था घुरूं साईं, ग़लती ख़ुदा कर मां ग़लती। छा थियो साईं, छा थियो, जहिड़ो हेॾे खणी आया हो? साईं मसइलो इहो आहे जो असांजी शादी में असांजे पर हेठि ते पैसा रखियल हुया, हर जेको शादी में अचे उनजा पैसा रखियल हुया, हे ॿई जेको आहे हर शादी में अची करे खाई मुफ़्त में हलिया था वञनि। हाणे त मां CCTV ते ॾिठो आहे। शादी हुई तव्हांजी? ऐं मुंहिंजी शादी न हुई बाबा, साईं मिटनि जी, मां हुनजो ऑर्गेनाइज़र शादी। शादी ऑर्गेनाइज़र? हा। अच्छा इहे तव्हांजा? ख़ुदा जी मार पवे तोखे। छा थियो? मूंखे कारो चश्मो तरे, मां जेको बला पीआरी अथनि पासे, मां जेको गऊं बऊं पीआरी आहे कारी के। अच्छा तव्हां ई माना शादी ऑर्गेनाइज़ कंदा आहियो? शादी ऑर्गेनाइज़ कंदो न, पर हेठि ते पैसा रखियल हूंदा आहिनि साईं। 5000 रुपए जी मानी खाई आहिनि, उहो मूंखे पुछनि पिया 5000 जी मानी खाई आहे तुंहिंजा जेको आहे सो आया जेकी शादी वारा। हे तव्हांजा महिमान न हुया छा? ही महिमान न आहिनि, सही आहे, शादी में वेंदा आहिनि। केरु आयो? वॾा बि हूंदा, कीअं ख़ैरातूं मुफ़्त में खाईंदा आहिनि भागा। कीअं अची आयो ईअं? साईं ग़लती थी वई आहे, मञूं था असां, हे आहे दोस्त आहे मुंहिंजी। अच्छा हिनखे मां चयो त मां तोखे बुफे ते मानी खाराईंदमि, वाइदो कयो मां ते। ॻाल्हाईंदी आहे या गूंगी आहे? ॻाल्हाईंदी आहे साईं। अॼु ॻाल्हाईंदी आहे? हा, पोइ मूं वटि पैसा न, पोइ हिननि जी शादी हले पई, मिड़ई गिरी आहे, हिनखे ख़बर न हुई त बुफे आहे शादी आहे, पकड़िजी पिया आऊं हुते। अच्छा हा, पोइ हिननि NIC नंबर लिखिया न, उन में पकड़िजी पिया। मानी केतिरी खाधी तव्हां? मानी त अञा शुरू ई न कई साईं। शुरू कीअं न कई? बुफे में सभ खां पहिरियों इहे भई 2 महिमान असांजा केरिया अथनि। हे माई कीअं ॾिस न, इहा सुहिणी आहे, खाइण जी छुटी आहे, 2 प्लेटूं हथ में भरियूं पयूं आहिनि हर शइ। तव्हां बि मानी खाधी न? जी हा जी न जो मुक़ाबिलो हले थो, ऐं जी हा जी न जो मुक़ाबिलो खटियो आहे असांजे दोस्त। तव्हां इहो अंकल होगन जहिड़ा शेफ रखी करे आया हो? कंहिं जहिड़ा साईं? अंकल होगन जेको साईं रेसलर आहे। अच्छा हाणे ॿुध साईं, साईं असल में मां जेको आहे इन जे लाइ रखिया आहिनि जो वो दहशत हूंदी आहे माण्हू जी, गेट ते बीठा हूंदा आहिनि। साईं इन खां शेफ रखी चिकला खाईंदमि। अचे ॾे तोखे चिकला करे, हा खा चिकला खा। हिते सीरियस ॻाल्हि हले थी पई, तोखे मज़ाक थी लॻी आहे। साईं हाणे चवां 5000 रुपया महिरबानी करे 5000 ॾे, न त छोकिरी ते छॾे वञ। हा हिते वे, हे 5000 खणी थो पोइ तोखे वठी वेंदो। मां भरींदो पर साईं टाइम त ॾियो न, 2-3 ॾींहं ॾियो त सही न। न ॾींदासीं 2-3 ॾींहं, 3 ॾींहंनि खां पोइ त तव्हां मिलिया, जॾहिं CCTV में ॾिठो आहे त ही कंहिं घुराया? बाबा तव्हां बि कंहिं रेस्टोरेंट में वठी वञण खे मानी खारायो पंहिंजी फ्रेंड खे? पैसो न आहे साईं, गुरबत आहे, पगार मिली कोई शादी हाल में कयो था थक त बाक़ी गुरबत आहे। हां हया शर्म निकिरी वियो मां हिन में। सही हम दोस्त जो मुंह ॾिस, रुपयो हड़ में कोने गरीब तो मानी खाधी न। मुंहिंजी साइड वठो, कल्टस नहीं 0 मीटर पोइ साइकिल ई कोने निभागी। तव्हांजी छा मर्ज़ी आहे त हाणे माना तव्हां ॾे अची? न बाबा मुंहिंजो मतिलबु इहो आहे मूंखे पैसा ॾियनि 5000 रुपया। 5000 में छा असां 150 जी मानी न आहे खाधी। 2500 पर हेड हुयो माण्हू, तव्हां मानी खाई आहे 5000 जी? अरे छा हुयो आइटम? मैडम मोचरा आंदो मां जो ज़िंदगी यादि करे सर, तव्हांखे न आया हुन सां मुखातिब, ये कावड़ में तो गलाए। छा हुयो साईं आइटम? कहिड़ा छा कहिड़ा मोचरा आंदो मां आइटम कहिड़ा खाई विया तव्हांजा? छा खाई विया? सही सभु शइ भरियल प्लेटूं। अच्छा महिमान जे मथां किरिया आहिनि, 2 VIP महिमान केरे विधा आहिनि। बुफे सिस्टम हूंदो न तव्हां? बुफे सिस्टम। पोइ बुफे ते हलिया विया? असां हिन ख़बर न ई, पहिरियों हिन शादी हाल में बुफे हलंदो हो न। बिरयानी जो बुफे हिकिड़ो केरे विधऊं? ॿुध 5000 मां थो ॾियां, छोकिरी खे ताली छॾे वञ। हाँ ॾिस घणो हयात जो थी साईं। मूं वटि जे 2000 हुजनि, अहिड़ा पादर हणा त हिन ॻाल्हि ते, पर मां बि सुञूं आहे, ॿुधणो थो पवे। हाणे ॻाल्हि ॿुधो, तव्हां इहो पंहिंजो शादी हाल जो जहिड़ो हिते खणी आयो, असां ख़ूबसूरत महिमान आयल आहिनि। अल्लाह हे बि महिमान आहे। बाक़ी मां तोखे छाती लॻां, मां तुंहिंजी मुछूं ॾिसी हैरत में पइजी वई आहियां त डोली कहिड़े पासे ॾांहुं ॿधां सुम्हां मां। हक़ीक़त इहा आहे, मां सम्झो त मैडम पाण सां गॾु कुकड़ वठी आई आहे। मां सुबुह खां वठी मूंखे इहा ख़बर न हुई त बाक़ी हेॾो कोई माण्हू वेठो आहे। बाबा साईं आर्टिस्ट आहे, एक्ट्रेस आहे, साजिदा सिकंदर। अच्छा इहा आहे उहा? हा टीवी में थी वॾी लॻंदी आहे सफ़ा। हा बेबी चवंदा। बेबी हिते त बाबा गिराठ जेतिरी आहे टोटल। इन कलाए त ख़बर पवई न, राति जो चश्मो पाए घुमंदो तो अती।
उहा इहा जेके तव्हां छज में खणी आया हुआ। तूं आहे न, तूं छज में मां खणी आहियां। असांजी शादी हाल में गिरी आई ईअं, हे बि बूफे जी ताड़ में हूंदी आहे, मां छज में खणी आयो मां। बाख पीरज़ादो असां वटि आई बाख, ख़ुदा जो कसम आहे। छा थियो? हिनखे ॾिसी असांजी रोज़ ॼण बाख फुटे थी। हिनखे ॾिसूं था न, माशाअल्लाह, अलाह हिनखे ख़ूबसूरत। हिनखे जॾहिं ॾिसूं था त ईअं फ़ख्र था हीअं था ॾिसूं, मूंखे जॾहिं ॾिसूं था त ईअं ॻोल्हणो थो। बस तू भी मुझे इश्क न सुञातो। साईं ॻाल्हि ॿुधो, मुशिन वारा हमरा जी ज़ामिन कयूं भला हिते के बाख के तव्हां पोइ ज़ामिन हिते को सुहिणो माण्हू ॾींदो त पोइ तव्हांजो ज़ाहिद गुल साहिब हे तमामु वॾो प्यारो माण्हू आहे। न साईं, हिन करे तव्हां ज़ामिन न रखंदासीं, पाण फातो पियो हूंदो। असां त न मोटंदासीं, हिन वटि त पैसा हुजनि। पोइ हाणे कंहिंखे ज़ामिन रखंदा? बाख खे? बाख तव्हां कीअं श्योरिटी ॾे? सुभाणे तव्हां न अचो त पोइ पैसा बस रुगो हिनखे चए, पाण ई हथ कढे रुगो, उन खां पोइ अला मालिक आहे। तव्हांखे कीअं ख़बर पई हिननि जे चवण में आहे? हिन जूं अखियूं न चश्मो लाइसि, अखियूं ॿुधाईंदियूं। ये ब्लिंक वॾो किनो आहे, तव्हांखे लॻे थो चश्मे जे अंदरां में नज़र थो अचे, किथे थो चश्मे जे अंदरां अखियूं तो हणे बीठो, मूंखे ख़बर आहे। हां, ॾेखार गंस थियूं। तूं हेठां ई चश्मे अंदरां हली वई जाईं। साईं हाणे इज़त सां पैसा ॾियो त छोकिरी खे हिते विहार पैसा खणी आ। छा जो साईं, 5000 में छोकिरी ॾींदमि या पैसा मोकिलींदमि, तूं पंहिंजो लिखी ॾे मूंखे अकाउंट नंबर। 3 ॾींहंनि खां पोइ तोखे ॻोल्हे लधो आहे पैसा। हे पर्स ॾियो, ॾियो असांखे पर्स। केॾी बदतमीज़ी आई आहे, कहिड़ी बदतमीज़ी आहे? ॻाल्हायो अथई गूंगी न आहे। शुक्र अल्लाह साईं, माइक ज़ाया न थियो। वरी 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 अल्लाह ॿीहर वरी बेस तो करीस ख़ुशि थो थिए, करीस होरे नहीं बीहो पंहिंजी जाइ ते। न असांजो इहो त माइक ज़ाया त न थियो, घटि में घटि शुक्र अल्हम्दुलिल्लाह। कुझु न कुझु ॻाल्हाए थी। साईं हाणे मां हिते वेठो आहियां। हा साईं, सम्झो पैसा जेसि खणींदा ठीकु आहे, न त मां होस्ट खे अहिड़ो कुटींदुमि ज़िंदगी जा। कुटियोसि वठी करे हे बेहोश हूंदो या हेॾो ॿुची बेहोश हूंदो, पैसा खणी अचो। असांखे चाहिनि त अॻु में पहिरियों ॾिजो, पोइ मारिजो। जी अॻु में चाहिनि त पहिरियों ॾिजोसि, पोइ कुटिजोसि। बिस्मिल्लाह, तव्हांजे लाइ चांहि त हाज़िर आहे। हाणे हीअं पाण ठाहियूं तव्हांजे हथनि सां। असां तव्हां हिनखे छोकिरे खे विहारियो गिरवी करे त छोकिरी वञी पैसा खणी अचे। हा साईं, ईअं कयो, हीअ कमाईंदी आहे, मां बेरोज़गार आहियां। भले वेठो हुजे। साईं सफ़ा ग़रीब आहे, खिट थिजी पई आहे, मुठियूं वठी ॾियो वणाया। अचु अचु हेॾे हेॾे आहे, तोखे हिते खट ते सुम्हायां, हीअ बुजो रखां त हेठि ते सुम्ह तूं। लांतीर खे जाइजा। हाणे कीअं मसइलो हल कजे साईं? असांजी गुफ़्तगू जारी आहे, ईअं न कयो साईं। गुफ़्तगू तव्हां जारी आहे, महिरबानी पैसा ॾींदो ठीकु आहे, न त मां हिते वेठो आहियां। थियो हितो जा बाबा ॻाल्हि ॿुध, फ़ैसिलो कयूं था। मां हिते वियां त तूं मूंखे चांहि प्यार तेसि ताईं पैसा खणी अचे। पैसा अरेंज करे ईंदी किथां न तूं बाबा हेॾे छो वेंदे मुंहिंजी भरिसां? हुनखे विहार, तूं खणी आ पैसा वञी। वेंदी आहे तूं हीअं कर, तूं हुन सां वेह, मां हिन सां गॾु वञा पैसा खणी। हीअं कर। हा, हिनखे वठी वेंदी आहे त काथो ख़ैरात बि मिलंदई, कुझु जुगाड़ थी वेंदो। पोइ साईं छा छापरनि जो हया कर भला थोरो। तव्हां ॿई पैसा खणी अचो। जेसो हे असां वटि गिरवी आहे, होस्ट ऐं हे ॿई गिरवी आहे। हा हा, खणी अचो पैसा, मां वेठो आहियां हिते। हलो बाबा ठीकु आहे साईं। हाणे तव्हां जेसि ताईं पैसा त नथा मिली सघनि, अलाए खणी अचनि अलाए न खणी अचनि, तव्हां अची बि विया आहियो। हाणे ज़ाहिद गुल साहिबु असां वटि मौजूदु आहे। साईं छो न हिननि खां कलाम ॿुधिजे को सुठो? साईं हे असांजी अबे शादी में आयो। अच्छा, वाह जो ॻायो हुई साईं, सीनियर फनकार आहे। बिल्कुलु साईं, अलाह साईं खे हयाती ॾे, ज़िंदगी ॾे मौला हिनखे। असां हिनखे अॼु ॿुधूं था बाक़ाइदे। जेकॾहिं असांखे जो गानो वणियो त झुमर जा बि तड़का ॾिसंदे हिते। हाणे माना तव्हां कलाम हिननि जो ॿुधंदव ऐं कारो चश्मो पाए आहियो, ॾिसंदव काॾे? ॾिसंदासीं वरी जंहिंखे ॻाढ़ा कपिड़ा पातल, हेॾे कारे कपिड़नि वारा ॾिसंदासीं। हेॾे कारनि कपिड़नि वारी ख़ूबसूरत हसीना वेठी आहे। माफ़ कजे, असांजो नज़र थोरो मथे आहे। लेवल वॾी लेवल असांजी लेवल आहे वॾी थोरी। जी, त पोइ हाणे असां वटि ज़ाहिद गुल मौजूदु आहे, त ज़ाहिद गुल साहिबु कहिड़ो कलाम ॿुधाईंदा? हाणे तव्हांखे मक़बूल गीत ॿुधायूं था, पंहिंजे दर्दनि जी, पंहिंजे सूरनि जी। कंहिंसां इहा असांजो मसइलो आहे। कंहिंखे हलिया था वञनि माण्हू, पैसा ॾियनि कोन था। कंहिंखे तव्हां ॾियनि? हे बि साईं, तव्हांजी भरपूर ताड़ियुनि में ज़ाहिद गुल। अचोड़ी सूरन वारियूं करियूं सूर पचार,
ओ किनी घना किनी थोरा किनी लख हज़ार मुखे ॾिना जेॾा तार मूं झोली पाए झलिया दर्दन जी पंहिंजे सूरनि जी पंहिंजे दर्दन जी पंहिंजे सूरनि जी कंहिंसां ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कंहिंसां ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां पंहिंजे दर्दन जी पंहिंजे सूरनि जी पंहिंजे दर्दन जी पंहिंजे सूरनि जी कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां सबको पंहिंजा सूर सले अचो सबको पंहिंजा सूर सले मुंहिंजे सूरनि जी न को साम झले पल पल में परायल पूरन जी पल पल में परायल पूरन जी कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां मूं वटि दिल बिंदराज न था सब मूं वटि दिल बिंदराज न था पंहिंजा पंहिंजा बोल ॿुधाइनि था तिन अछनि कारनि भूरनि जी तिन अछनि कारनि भूरनि जी कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां छा कयां दिलवारी बेदन खे छा कयां ऐ तालिब मौला केॾे वञा हिन इश्क संदे आशूरनि जी हिन इश्क संदे आशूरनि जी कंहिंसां ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां पंहिंजे दर्दन जी पंहिंजे सूरनि जी पंहिंजे दर्दन जी पंहिंजे सूरनि जी कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां अल्लाह कैसा ॻाल्हि करियां ओ कंहिंखे दाह ॾियां माशाल्लाह होॾां हू चए थो पंहिंजे दर्दनि जी पंहिंजे सुरनि जी कंहिंसां ॻाल्हि कयां हेॾे डांस जो टड़को लॻो पियो छा हेॾे सम्झंदा था कयो शाइरी ईअं त कंहिंजी वरसी हूंदी आहे न पोइ बि हिन जो धुन ते झुमिर हूंदो आहे हालत इहा आहे वरसी जो कंहिंजो कलाम हुजे हे माण्हू उहे अथई माना हिनखे ब्रेक नाहे हिन कुझु बि न आहे हिन जे लेखे जेकी इहा बिरयानी खाराई अथनि इन में असांखे झुमिर करिणो आहे जेको कलाम ॻाए थो झुमिर करणी आहे निभागा ॾिसो त सही अॻिले जी वरसी आहे अॻिलो मरी वियो आहे हिननि खे ब्रेक न आहे पर असांजे शो में त ब्रेक आहे ठीकु आहे सही असां शो में ब्रेक वठंदासीं सो लेडीज़ एंड जेंटलमैन
Please don't go away. We'll be right back after a short commercial break. वेलकम बैक आफ्टर अ शॉर्ट कमर्शियल ब्रेक. लाफ्टर हाउस शो असांजो जारी आहे ऐं महिमाननि सां ॻाल्हि ॿोल हले पई. वरी विच में अची विया इहे माण्हू. बाख पीज़ादो साहिबु तव्हां ॿुधायो इहो साहिबा त तव्हांजी फस्ट अपीयरेंस आहे धरती आहे सितारा. डायरेक्टर मां केतिरो तव्हां सेटिस्फाई आहियो? मुंहिंजो त अञा मां सिखां थी पई. मूंखे त तमामु घणो सिखण जे लाइ मिले थो पियो. गुलज़ार साहिबु तमामु एप्रिशिएटिव माण्हू आहे. सुठो सम्झाए पाण खे बि हा काफ़ी सुठो सम्झाए वञे थो. डायरेक्शन सम्झाए वञे थो. बिल्कुलु. उनखे केरु थो सम्झाए? अलाए हाणे उहो सीक्रेट आहे. उहो मूंखे बि कोन ॿुधायो अथई. अच्छा न अगरि मां मुतमइन न आहियो त तव्हां चेंज कराए सघूं था? न न मां त कमु बहितरीनु कमु करे थो पियो. मूंखे तमामु हुन मां सिखण जे लाइ मिले थो. छो त मुंहिंजो फस्ट एक्सपीरियंस आहे त सॼी गाइडेंस जेका आहे इहे ई पिया ॾियनि. अच्छा हिकिड़ी होस्टिंग जीअं त तव्हां कयो पिया असां बि कयूं पिया. होस्टिंग करणी हूंदी आहे कॾहिं कोई गेस्ट अहिड़ो अची वञे. तव्हां हिन वक़्तु ताईं केतिरा गेस्ट होस्ट करे चुका आहियो उन्हनि खे? हीअं त अञा स्टार्ट आहे. असां 2-3 करे वेठा आहियूं. वधीक बि ॿियनि खे करे कयूं था अप्रोच. पर छो त असांजो जेको प्रोग्राम जो मयार आहे जेको चइजे त उनजा जेके असांजा सेलिब्रिटीज़ या जेके गेस्ट आहिनि उहे बि तमामु बिज़ी ऐं जेके वॾे लेवल जा माण्हू उन्हनि खे असांजो टारगेट आहे. हा वाक़ई में त अहिड़ा सितारा ई ॻोल्हबा जेके वाक़ई में सितारे चवण जे लाइक़ु हूंदा. उनजा हक़दार. उन्हनि जे लाइ अॻु में तव्हां तयारी कंदा आहियो? कुझु होमवर्क कंदा आहियो? बिल्कुलु हा होमवर्क कंदा आहियूं. उनजे ज़ाहिर जेको महिमान हूंदो थोरो होमवर्क करे त कहिड़ी फील्ड में आहे, कहिड़ा कहिड़ा कम प्रोजेक्ट करे चुका आहिनि. त उन हवाले सां छो त मां पाण मुंहिंजो हीअं एज़ अ होस्ट त फस्ट एक्सपीरियंस आहे. पर एज़ अ व्यूअर त मां पंहिंजी सॼी उमिरि ॾिठो आहे. प्रोग्राम ॾिठा आहिनि टीवी चैनल्स ते. त इहा शइ काफ़ी मूंखे लेकिंग लॻंदी हुई त जेके होस्ट आहिनि उहे जंहिंजो इंटरव्यू कनि था पिया एटलीस्ट उन्हनि खे उन्हनि जे बारे में थोरी नॉलेज हुजे, ॼाण हुजे त कंहिं माण्हू आहे, कहिड़े लेवल जो माण्हू आहे, कहिड़ी फील्ड में कमु करे चुको आहे, कहिड़ो कहिड़ो कमु, कहिड़ा कहिड़ा प्रोजेक्ट्स करे चुको आहे. तव्हां पाण खे शाइरीअ सां दिलचस्पी आहे? कंदी आहियो शाइरी? मां पाण न कंदी आहियां पर मूंखे दिलचस्पी आहे. मां ॿुधंदी आहियां, पढ़ंदी आहियां. असांजो पंहिंजो तव्हां अॻु में बि इंट्रोडक्शन में बि मेंशन कयो पूरो अदबी हिकिड़ो ख़ानदान आहे. अमर जी शाइरीअ ते तनक़ीदी निगाह विझंदी आहियो? अमर जी शाइरी त मूंखे तमामु वणंदी आहे. मां सम्झंदी आहियां मां परस्तार आहियां हुन शाइरीअ जी. तनक़ीद मां त न करे सघंदी आहियां. मूंखे तनक़ीदी जाइज़ो वठिबो आहे शाइरीअ जो. तव्हांखे शाइरी करे तव्हांखे करे ॿुधाई अथई त हीअ शाइरी ॾिसो कीअं. बिल्कुलु ॿुधायो. तव्हां त शाइरी कई अथई कॾहिं? चवंदो त आहे त कई अथई पोइ हाणे असलियत अलाह खे ख़बर. माना चवंदो आहे त तव्हां ते शाइरी चवंदो त आहे त तव्हां ते थो कयां पोइ हाणे वधीक अलाह खे ख़बर दिलि में छा आहे. ऐं साजिदा तव्हां बि तव्हांजी लव मैरिज आहे मुंहिंजे ख़्याल में? जी जी. तव्हां उन्हनि खे पसंदि कयो न? तव्हांखे पसंदि? बसि ॿिन्ही जी फिटी. हुनखे केरु मिले न पी, मूंखे केरु वरी वठे न पोइ. अच्छा माना ज़माने सां तव्हां मुहाड़ो अटकायो बाक़ाइदे लव मैरिज कयो उन्हनि सां? बसि थी वई. हाणे छा पछतावा आहे तव्हांखे शादी? न पछतावा न आहे. बाक़ी छॾण जो इरादो आहे? छा मसइलो छा आहे? मां ॿुधाई हा हिनखे इहो दुख आहे त मां छो न मिलियो मां तुंहिंजे टाइम में. अलाह जो शान मुड़ुस त ॾिस हेॾे हेॾे मुंहुं करे ॻाल्हाए. हाणे मूंखे इहो पछतावा त हे न मिलियो. हिकिड़ो शेर यादि थो अचे. कहिड़ो? हुन ज़ाहिद गुल, कारो गुल ऐं गुलाब जो गुल. हाय ऐं हेॾां वरी ॾिसो गेंडे जो गुल वेही रहो ॾे. हिन मुंहं ते बि शाइरी कंदा यार माण्हू. ॾिसो हालत ॾिसो. मां बि हिन जे मुंहं खे ॾिसी दिमाग़ में ठाही आहे शाइरी. अच्छा हिकिड़ा हूंदा आहिनि बुख खां बताल, हे आहे ॾुख खां बताल. वाह. अच्छा शाइरी बि तव्हां करे वरितो. तव्हां ॿुधायो तव्हां हिकिड़ो गानो बि चयो हुयो. उहो थोरो असांखे हिते ॿुधायो. छो था भॼायो माण्हू जेके वेठा अथव. असां चऊं पिया एंटरटेन कयूं था माण्हुनि खे, थोरो बोर बि थियनि. बोर थियनि. हा थोरो सुरीला माण्हू बि असां वटि वेठा आहिनि त हिकिड़ो बेसरो कलाम बि थी वञे. सही. थोरो थोरो झुंगारे ॾिसो. थोरो झुंगारे अलाह करे त वेठा हुजनि. पहिरियों कलाम जेको तव्हां चयो हुयो उस्ताद उहो यादि तूं ॿुधी पोइ मूंखे ॿुधाइजांइ. मां नथो ॿुधायां. हा
हालांकि हिन जा कन डिश एंटीना जहिड़ा कन आहिनि हिन जा, कोई नथो ॿुधे। अहिड़ा के तावीज़ ॾे सफ़ा चरी मां थी पियम तो मथां, अहिड़ा के तावीज़ खे, अहिड़ा के तावीज़ खे सफ़ा चरी मां थी पियम तो मथां, अहिड़ा के तावीज़ खे तुंहिंजे प्यार में पागल थी वियम। अॻिते विसरी वई आहे शायरी, असां यादि न आहे शायरी कई। बेहतरीन। पहिरियों कलाम इहो चयो था? न, हे ॿियों हुयो। ॿियों हुयो। पर रिलीज़ न थियो न त ॿियनि खे सदमे मां उॾाए छॾियो। अच्छा, इहा शायरी कंहिंजी अहिड़ा के तावीज़ ॾे तुंहिंजी थी वञा? इहो अदा सोलंकी आहे को। अच्छा, नालो यादि न आहे? यादि आहे पर हींअर तव्हांजो हुस्न ॾिसी ऐं हुनजो मग़ज़ फिरी वियो आहे। अच्छा, वरी तव्हांजे चांहि वारे खे ॾिठो आहे त सफ़ा हली वई आहे माना बैकग्राउंड जी दुनिया में, त एॾी चांहि छो थो ठाहे? चांहि प्यारे प्यारे मारे त न छॾींदो। अच्छा, जॾहिं ॿाहिरि तव्हां वेंदियूं आहियो बाज़ार में सौदो वग़ैरह वठणु, वञो आहे शॉपिंग वग़ैरह करणु? हा, छो मां आई आहियां, शक थो थिएव छा? न, उहो त ख़बर आहे, पर तव्हां पोइ माण्हू साइज़ वेंदी आहे पर शॉपिंग ओतिरी कंदी। शॉपिंग डबल कंदी आहे। मेकअप जो ख़र्च बि तव्हां वॾो आहे, कपिड़नि जो ख़र्च त न हूंदो, ॿारहं कपिड़ा अची वेंदा? नंढड़ा कपिड़ा ई त महांगा हूंदा। बिल्कुलु हा। अच्छा, हा। पोइ माण्हुनि जी मतिलबु छा कमेंट्स ॾींदा आहिनि कुझु या चवंदा आहिनि? न न, ॾिसंदा हैरान थी वेंदा आहिनि ॾिसी करे? न, चवंदा आहिनि एॾी ख़ूबसूरत हसीना असांजे बाज़ार में आई आहे। अच्छा। हा, ॿ टे त ॾंदड़ींदी विया हा। छो? बटन अपघात करे छॾियो। त एॾी हलो इहा बाज़ार मां ॿुधाई उहो हिन करे हुन ख़्वाब में हिन करे थियो, हक़ीक़त में साम्हूं आई त बेहोश थी विया। बाज़ार में सुठो रिस्पॉन्स मिलंदो आहे, इज़त ॾींदा आहिनि। ईअं न त टीवी जे लिहाज़ सां, हूअं ई इंसानियत आहे माण्हुनि में, सभु हिन वांगुरु थोरा ई न। ज़ाहिद गुल साहब, नओं को तव्हांजो कलाम को कंपोज़िशन कई आहे तव्हां? कमकार हले पियो, कोशिशि कयूं था, हाणे आहे कोशिशि त तव्हांखे कुझु नओं रंग ॾियूं। अच्छा, इन ई सिलसिले में आया आहियूं त हाणे वरी का नई बाहि भड़काइजे, छो त पुराणो कमु जेको थियल आहे माशाल्लाह सुठो थियल आहे। शाइरी त अञा तमामु घणी पई आहे असां जेका न ॻाई वई आहे? हा, काफ़ी काफ़ी हद ते। कहिड़नि शाइरनि खे हाणे तव्हां मुस्तक़बिल में ॻाइणु चाहियो था? शाइरी त हाणे सॼा सिंध असांजी शाइरनि सां भरियल आहे, पर असांजा मिज़ाज जेके आहिनि उन हिसाब सां ख़ासि तरह सां मखतूम साहिबु, तालिबुल मौला साईं जो रंग आहे, असांजी पंहिंजी शाइरी आहे, उहो जेको सुठी शाइरी लॻे थी फेसबुक ते मां ॾिसंदो आहियां, कंहिंजी बि जेकॾहिं सुठी शाइरी मूंखे लॻंदी आहे त हुनजी कंपोज़िशन कंदो आहियां, त उहो हुननि जो सम्झंदा आहियूं राइट आहे न लिखियो आहे त शाइरी जी चूंड तव्हां पाण ई कंदा आहियो? हा, कोशिशि इहा कंदो आहियां। पोइ वरी दोस्तनि सां मशवरा बि थींदा आहिनि त वरी हिन शइ खे जेकॾहिं हलाइजे त कीअं थिए, हुनजो छा थिए, पोइ अक्सरियत राय जेका बीहंदी आहे उन शइ खे रिकॉर्ड कंदा आहियूं। माशाल्लाह, असां वटि त अक्सर हाणे ईअं थो थिए जो सिंगर जेके अचनि था सिखी अचनि कोन था, बसि शुरू थी था वञनि, उन्हनि लाइ छा चवंदा? उहे असांजा उस्ताद आहिनि। उस्ताद आहिनि तव्हांजा? असांजा उस्ताद थियल, असां 25 सालनि जी महिनत करण खां पोइ उते त नथा पहुचूं, हिकिड़े ॾींहं में पहुची वञनि, हिकिड़े ॾींहं में सुरीला थी था वञनि त? हा, बसि उन्हनि खे ॾिसी करे तव्हां चवंदा कॾहिं यार छा था ॻाइनि, छा थो थिए राग सां? कॾहिं ईअं थींदो हूंदो? बसि असां जी आउं त हर प्रोग्राम में इहा ॻाल्हि कंदो आहियां त ख़ासि तरह सां असांजी जेका मीडिया आहे, सोशल मीडिया या प्रिंट मीडिया, उनखे बि इन शइ ते ज़रूरु सोचणु खपे त मुआशिरे खे असीं जेको ॾियूं पिया त छा पिया ॾियूं, इन ते कंट्रोल थियणु खपे, ज़रूरु थियणु खपे, न त अॻिते हली इहा शइ असांजे कंट्रोल खां ॿाहिरि निकिरी वेंदी सफ़ा। छो जो ॾिसो न इन्हनि कलामनि जो असरु पए थो मुआशिरे ते, माण्हू असरु वठंदा आहिनि। फनकार रोल मॉडल आहिनि साईं। हा, बिल्कुलु। जेका शइ तव्हां आम कंदो उहा शइ घरनि में ॿार बि उहा शइ कंदा, सभु शइ थींदी, उनजो असरु इहो थो थिए जो तव्हांजो जेका असां ॿोली जेका आहे उनजो नुक़सानु थो थिए, ऐं असां मां अदब तहज़ीब वारी जेका सिलसिलो आहे उहो ख़तमु थी थो वञे। बिल्कुलु बिल्कुलु। भला इनकलाबी शाइरी ॻाई कॾहिं तव्हां? इनकलाबी शाइरी मां मुराद इहा आहे त आउं कोशिशि इहो कंदो आहियां त मज़ामती शाइरी, मज़ामती में मतिलबु उत्साह, असीं चऊं था त आम हर माण्हू जेको आहे उनखे उत्साह हुजे, जेके माण्हू डिसहार्ट थियल आहिनि या जेके नाउमीद थियो वेठा आहिनि, हिमत करणु उन्हनि छॾे ॾिनी आहे किन मजबूरियुनि जे करे, त असीं चाहियूं था त जेका बि दुनिया जी जेका फील्ड आहे उन में जेकॾहिं तव्हां थोरी बि महिनत कंदो, जीअं लतीफ़ सरकारी फरमायो पाणे ईंद मोहत पर आऊं बि कुझु अॻु भरी थिया। हाणे माण्हुनि मां हिमत ख़तमु थी वई आहे, अलाह पाक जो वाइदो आहे त तव्हां हिमत करो था तव्हांजी मदद करे। माण्हू चवंदा हाणे मदद अलाह करे ऐं हिमत अलाह करे, अलाह पाक खे त काइनात हलाइणी आहे,
असांजो जेको कमु आहे सो त असांखे पाण करणु बि खपे। त हिमत करे न बाक़ी जेको आहे त अलाह वटि त बाक़ अलाए छा पुछण पई चाहे बस मां इहो ई चयो त इहा जेका तव्हां हीअ ॻाल्हि कई त जेका सीरियसनेस बिल्कुलु बि नाहे कंहिं बि फील्ड में त इन शइ में जीअं तव्हां चयो त फील कनि छा था फील कनि या छा करणु घुरिजे त मां थी सम्झां जेके पावर में आहिनि जेके माण्हू जंहिंजे हथ में डिसीजन मेकिंग पावर जेके आहिनि उहे माण्हू उन्हनि जे हथ में आहे इहा सॼी ॻाल्हि ऐं सॼो जेको असांजो जेको मयार आहे इन सॼी इन शइ जो जेको उन्हनि जे हथ में आहे त उहे कहिड़ो टैलेंट खे प्रमोट था कनि ऐं पढ़ियल लिखियल माण्हू अचनि उन्हनि खे जे फील्ड में अचनि त थोरी नो हाउ हुजे त को जीअं कंहिं बि कंपनी में हायरिंग थींदी आहे त एटलीस्ट उन्हनि जूं हूंदा रिक्वायरमेंट्स हूंदियूं हुयूं त डिग्री हुजे माण्हूअ वटि इंग्लिश स्पीकिंग पावर हुजेसि हिन फील्ड में एक्सपीरियंस बि हुजेसि 2-3 साल त पोइ उन माण्हू खे हायर कयो वञे थो त ईअं ई टैलेंट ऐं टीवी ऐं फ़न जी दुनिया में बि अहिड़नि इन जी का रिक्वायरमेंट हुजणु घुरिजे त तव्हां जेको सिंगर अचे थो त उहो घटि में घटि उनखे का तालीम हुजे सिखियल हुजे या को होस्ट अचे थो त उनखे ॻाल्हाइण जो उनखे थोरो उनखे एजुकेशन जे हवाले सां तालुक हुजे उनजो त पोइ मयार ऑटोमेटिकली तव्हांजो वधीक थी पवंदो। बिल्कुलु सही तव्हां फरमायो। ऐं साजिदा तव्हां इहो ॿुधायो असांखे त तव्हां अॼुकल्ह सोशल मीडिया ते मुतहरिक नज़र पयूं अचो टिकटॉक बि ठाहियो थियूं यूट्यूब चैनल बि आहे तव्हांजो पंहिंजो त उन मां केतिरी तव्हांखे फीडबैक सुठो मिले थो? सुठो फीडबैक थो मिले ऐं मां जेको कमु कंदी आहियां न उनखे पोरियो सम्झंदी आहियां पंहिंजो ईमानदारीअ सां कंदी आहियां पोइ जेतिरी मूंखां महिनत पुॼी सघे थी जेतिरो मां करे सघां थी मां सेटिस्फाई कंदी आहियां माण्हुनि खे त जेके मूंखे ॾिसनि था व्यूअर्स उहे माना ख़ुशि थियनि। हिकिड़ो कॉल बि आहे त कंहिं हिकु मासूम मायूस माण्हूअ खे खिलाइण बि नेकी आहे त जेको असांजी फील्ड आहे असां केतिरनि तकलीफ़ुनि में हूंदा आहियूं। बिल्कुलु बिल्कुलु तव्हां ॾिसो केॾी घरवारीअ जी तकलीफ़ुनि में मां घरवारे जे में पर असां पब्लिक खे एंटरटेन था कयूं कंदा आहियूं। बिल्कुलु पंहिंजा दुख लिकाए करे परेशानियूं टेंशन हटाए इहा हिकिड़ी नेकी आहे घटि माण्हू सम्झंदा आहिनि के चवंदा आहिनि यार हे चरिया आहिनि सॼो ॾींहुं बसि हिननि खे इहा ई ॻाल्हियूं आहिनि मश्करी कॾहिं हुननि सोचियो आहे असांजी ज़िंदगीनि जो पोइ असां पंहिंजूं तकलीफ़ूं लिकाए उन्हनि खे खिलाईंदा आहियूं ऐं उन्हनि उहे ई ॾिसनि था तॾहिं असांजा 2 रुपया ठहनि था उन्हनि जी महिरबानी जे उहो पसंदि न कनि त असांखे केरु ॾिसे। अच्छा ड्रामा अॼुकल्ह न पिया थियनि त इन जे बारे में छा चवंदव तव्हां? सिंधी ड्रामा सीरियल तव्हां घणो सोप सीरियल में कमु बि कयो आहे? जी जी मां हाणे बि करणु चाहींदमि पर मिलनि न ड्रामा डायरेक्टर असुल में खणनि ई नथा मूंखे चवनि था तूं गोरी। अच्छा न उहो कैरेक्टर अहिड़ो हुजे न जो तव्हांखे खणी कैरेक्टर ॾिसो तव्हांजे प्रोग्रामनि में बि मुंहिंजे लाइ कैरेक्टर न हूंदो हुयो पर तव्हां क्रिएट कंदा हुआसीं असां क्रिएटर माइंड हूंदो आहे न उहो पाण ई माण्हूअ खे एडजस्ट करे वठंदो आहे ऐं जेके कमु न ॾियणो हुजे त पोइ उहे चवंदा आहिनि न त उहो ॿबुरनि खां ॿेर घुरणा। सिंधी ड्रामा जे डायरेक्टरनि खां कहिड़ी शिकायत आहे तव्हांखे? का बि शिकायत न आहे घर हाणे जो चयो तव्हां त खणनि ई कोन था। हा बसि इहो आहे त चवनि था त एतिरी बजट न आहे। बजट तव्हांजी छा हूंदी 50-60 रुपए वधे कद जे हिसाब सां बजट ॾींदा न न कद जे हिसाब सां न मां महांगी अदा करा इन करे अफोर्ड नथा करे सघनि बजट न हूंदो। ये सोरा जो पानो खणी लट खोले जाए तो अचो एॾे त तुंहिंजा मां नट ढिला थी विया अथई त टाइट क्या आहे वेझो नथो अचे इहो मुंहिंजे ख़्याल में न लॻो पतो न लॻो नट काॾा हूंदा आहिनि टायर में हे कन जो अथसि इहे ई फिरिया पिया अथसि हर को चए सोरा जो पानो खणी ॾियो नट टाइट मुदे ख़ारिज पता थो हाणे सदाईं छा थियो अॼु लॻे नथो तूं तव्हांजो बोरची बि फेरियूं ॾींदो त हुते छो भला तुंहिंजी भला बोरची त नज़र छो आहे ॾे साम्हूं जो वेठो आहे अॻे जो ॿुधायो भाई भाउ अथसि गुम थी वई। अच्छा कावड़ कोप न भञे कावड़ थी अचेसि ओरे। अच्छा बाक़ तव्हां जॾहिं फारिग टाइम में छा कंदा आहियो तव्हां छा हूंदी आहे? मां आर्टिस्ट आहियां विजुअल आर्टिस्ट। अच्छा सो मूंखे जॾहिं बि फारिग टाइम मिलंदो आहे त मां पेंटिंग्स वग़ैरह कंदी आहियां ऐं आर्ट जी फील्ड में पंहिंजे पाण खे थोरो ग्रूमिंग करण जी कोशिशि कंदी आहियां। अच्छा अच्छा पेंटिंग में छा छा ठाहींदी आहियो? पेंटिंग मां एब्स्ट्रैक्ट पेंटिंग कंदी आहियां। एब्स्ट्रैक्ट जी अॼुकल्ह एब्स्ट्रैक्ट पई कयां पर हूअं मुंहिंजी कंटेम्पररी पेंटिंग हूंदी आहे मिक्स मीडियम। अच्छा उन हवाले सां उन जे लाइ को एग्ज़िबिशन लॻी आहे तव्हांजी? एग्ज़िबिशन थींदी रहंदी आहे मुंहिंजो कमु लॻंदो रहंदो आहे एग्ज़िबिशन्स में। सिंध लिटरेचर फेस्टिवल बि जॾहिं थियो पहिरियों सिंध लिटरेचर फेस्टिवल त मां लाइव परफॉर्मेंस हुन में ॾिनी हुई। अच्छा लाइव वेही करे मां पेंटिंग कई पोइ मूंखे 2-3 कलाक लॻा उन खां पोइ जामशोर में लाहौती मेलो लॻंदो आहे लाहौती त उन में बि मां लाइव पेंटिंग कई। अच्छा तव्हां वरी माना पेंटिंग साइड अची वियो आर्ट जे तरफ़
हालांकि तव्हांजो अदबी मां घराणो हुयसि और हा बिल्कुलु तव्हांखे त अदीबा थियणु खपे हा शाइरा थियणु खपे हा बस मां चयो आहे त असांजी आर्ट जी फील्ड अदब ऐं शाइर शेर लिखण बि आर्ट आहे पेंटिंग ठाहिण बि आर्ट आहे मां वरी सोचो भला सभई शेर लिखनि हा त पोइ पेंटिंग केरु ठाहींदो हा हा न हूअं बि इन करे पोइ मां पेंटर थी वियसि किताब जॾहिं शाइरी ईंदा हुनजा स्केच ठाहिण लाइ त कोई हुजे न पेंटर घर जो माण्हू हुजे टाइटल केरु ठाहींदो माना अमर पीज़ा तो हेॾा शाइरी करे किताब कढे तव्हां हुनजो वरी टाइटल ठाहींदा माना सॼो घर जो कमु घर में थी वञे हा घर जो घर में माशाल्लाह ज़ाहिद गुल साहब तव्हां असांखे हाणे कहिड़ो कलाम ॿुधाईंदो हाणे तव्हांखे ॿुधायूं था जहिड़ो असांखे सम्झो आहे हा रब जहिड़ी असीं अहिड़ा माण्हू न आहियूं वाह वाह तमामु बहितरीनु कलाम तव्हांजो हिकिड़ी ॻाल्हि आउं चवणु चाहींदुसि रब त भाई केॾा सुठा आर्टिस्ट बणिजी वञो पर जेकॾहिं सुठा इंसान न आहियो बिल्कुलु को फ़ाइदो न आहे कंहिं कम जा न आहियो हुन सां तव्हांखे ॿ फ़ाइदा थींदा जॾहिं तव्हां सुठे आर्टिस्ट सां गॾु सुठा इंसान बि हूंदव त पोइ तव्हां सुठा आर्टिस्ट बि पैदा कंदो ऐं सुठा इंसान बि पैदा कंदो बिल्कुलु हीअ शइ ज़रूरी आहे त जहिड़ो असांखे सम्झो आहे ऐं हा रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू न आहियूं हिन में हिकिड़ो पैगाम बि आहे पैगाम आहे ऐं इहो मां कलाम ॻायो बि हुयो पहिरियां हिते लाफ्टर हाउस में जॾहिं अक्सा किंजर लीला जमाली आयूं हुयूं त हुन में असां इहो पैगाम ॾियण जी कोशिशि कई जहिड़ो तव्हां असांखे सम्झो अहिड़ा न आहियूं असां अहिड़ी ॻाल्हि न आहे असां महिमाननि जी इज़त कंदा आहियूं जी शेक्सपियर चयो त मूंसां मोहबत करियो या नफ़रत करियो भई मुंहिंजे हक़ में बिल्कुलु जेकॾहिं मूंसां मोहबत कंदो त जी तव्हां मुंहिंजे दिलि में रहंदो हाज़रीन अवां जी भरपूर ताड़ियुनि में ज़ाहिद गुल मुंहिंजो नालो प्यार मुंहिंजी ज़ात मोहबती ओ तारो इश्क अथम ऐं सूंह भरियो संसार असल एतबार पूरो अथम इश्क ते ओ जहिड़ो असांखे सम्झो आहे अवां जहिड़ो असांखे सम्झो आहे अवां रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाज ओ मौला ॼाणे जहिड़ो असांखे सम्झो आहे अवां जहिड़ो असांखे सम्झो आहे अवां रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ ओ मौला ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ अञा असांखे परखियो नाहे अवां अञा असांखे परखियो नाहे अवां रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ ओ मौला ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ संगत में सिर ॾियण वारा आहियूं अवां वांगुर कंदा न किनारा आहियूं असीं संगत में सिर ॾियण वारा आहियूं अवां वांगुर कंदा न किनारा आहियूं जेको असां लाइ सोचियो आहे अवां जेको असां लाइ सोचियो आहे अवां रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ ओ मौला ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ असीं सोराना सच पच साॻिया आहियूं अवां खां नज़रो बि बदिलिया आहियूं असीं सोराना सच पच साॻिया आहियूं अवां खां नज़रो बि बदिलिया आहियूं मुंहुं असांखां मटियो आहे अवां मुंहुं असांखां मटियो आहे अवां रब ॼाणे असीं अहिड़ा माण्हू लाइ ओ
सदाई असाते आहिन नाराज क्यों सहूं था कई आवाजों बेवाजिबियों सदाई असाते आहिन नाराज क्यों सहूं था कई आवाजों बेवाजिबियों सदाई ज़ाहिद के झिड़क्यो आगे आवाज सदाई ज़ाहिद के झिड़क्यो आए आवाज रब जाने असी एड़ा माण्हू लायो ओ मौला जाने असी एड़ा माण्हू लायो जहिड़ो असांखे सम्झो आहे आवाज जहिड़ो असांखे सम्झो आहे आवाज रब जाने असी एड़ा माण्हू लायो ओ मौला जाने असी एड़ा माण्हू लायो ओ रब जाने असी एड़ा माण्हू लायो ओ मौला जाने असी एड़ा माण्हू लायो तमामु ज़बरदस्त जहिड़ो असांखे सम्झो आहे रब जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं पर साईं असीं अहिड़ा माण्हू आहियूं जो ब्रेक वठंदा आहियूं हाज़रीन ऐं नाज़रीन हाणे वक़्तु आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो सो प्लीज़ डोंट गो अवे विल बी राइट बैक आफ्टर शॉर्ट कमर्शियल ब्रेक वेलकम बैक आफ्टर शॉर्ट कमर्शियल ब्रेक लाफ्टर हाउस शो में असां तमामु बहितरीन महिमान आयल आहिनि जिन सां ॻाल्हि ॿोल जारी आहे असांजी साजिदा सिकंदर पहिरियां तव्हांजो नालो ॿियो हुयो पोइ वरी शादी खां पोइ साजिदा सिकंदर थी वियो पोइ सिकंदर चुंबड़ी पियो अच्छा चिंबड़ी वरी साजिदा हुयमि पहिरियां सिर्फ़ु साजिदा हुयो हा पोइ साजिदा सिकंदर थी वियो हा साजिदा सिकंदर थियण खां पोइ तव्हां में कहिड़ी तब्दीली आई तब्दीली काई न आई आहियां त ओतिरी बाक़ी इहो आहे त कॉन्फिडेंस आहे कॉन्फिडेंस वधियो हा, वधियो। शादी खां पोइ हा शादी खां पोइ शादी खां अॻु में मां कंफ्यूज़ हूंदी हुयमि अच्छा। जंहिंखे तव्हां सवली सिंधीअ में चरियो माण्हू हा हा माण्हुनि खां ड्रिज थींदो हुयो मूंखे अच्छा। खौफ़ थींदो हुयो लिकंदी वतंदी हुयमि ही मूंखे टोकूं कंदा ॾिसंदा न माना परेशान थी वेंदा परेशान, confused। कहिड़े दुनिया जे ॻोल्हे ते अची वई आहियां हा। जिते सभु मूंखां ड्रिघा आहिनि हा, न बसि ये कंफ्यूज़ हूंदी हुयमि कंहिंजी शादी थिए त मां वञा माना अजीब लॻंदो पंहिंजे मेंटली डिस्टर्बिंग हूंदी मूंखे कॉन्फिडेंस न हूंदो न पोइ शादी कई त वरी इहे सुवाल हुया त बाबा ही कीअं घर हलाईंदी हा रद पचा कीअं कंदी हीअ हे पाण रद ॿार पचा कंदे कंदे दिगड़ी में किरी पई केरु कढंदो हा, पाण ॿार आहे वरी हीअ ॿार ॼणींदी हा। माना अजीबो ग़रीब सेंस पर तव्हां माण्हू उन्हनि सभिनी खे ग़लति साबित करे छॾियो मां हिकिड़ो मिसाल आहियां तव्हांजे अॻियां हा बिल्कुलु बिल्कुलु वॾो मिसाल हूंदो आहे नंढो मिसाल आहे दिल माण्हू हुजे। वॾी ॻाल्हि आहे सुबुह जी माचिस नहीं हा हे माचिस आहे खोखा मेड़े मूड़े गिफ्ट मोकिलींदो आहे चवंदा आहिनि न मां हिकिड़ो नंढो मिसाल आहियां नंढो मिसाल इहो आहे वॾो मिसाल आहे उन्हनि माण्हुनि लाइ जेके डिसेबल माण्हू आहिनि जेके चवंदा आहिनि त असां खां कुझु न थी सघंदो उहे मूंखे ॾिसी सिखनि बिल्कुलु। असां माना ॾिसो ताड़ियूं माना उहे माण्हू तव्हांखे ॾिसी सिखनि फिज़िकली तौर त मां ॾिसो कंप्लीट न आहियां बाक़ी मेंटली तौर हर कमु माना घर जो थियो दुनिया जी लेवल अच्छा मां घरेलू औरत बि हूंदी आहियां घर में वरी ॿाहिरि निकिरंदी आहियां प्रोफेशनल मर्दनि सां गॾु जे तव्हां सां गॾु वेठी आहियां त ईअं ऐं मुंहिंजी जेका पर्सनल नेचर अथव न छोकिरियुनि सां मां घटि खिलंदी ॻाल्हाईंदी आहियां छोकिरनि खे मां चर्चा माना जे छोकिरा न हूंदा आहिनि ईअं पाण खे सम्झंदी आहियां अच्छा हा माना तव्हां जेको चओ था त माण्हू मूं मां सिखनि माना तव्हांजो इशारो गुलज़ार भंगवार ॾे आहे हा त मूंखे ॾिसी सिखे उहो न हे त सिखियल आहे हिनखे त पंहिंजी ज़ाल ई सेखारे छॾियो आहे घणो कुझु। हा हा बिल्कुलु बिल्कुलु अच्छा बाख पीरज़ादा असां सां गॾु आहे तव्हां किताबनि पढ़ण सां तव्हांजो आहे शौक़ु न मुंहिंजो मुताले जी मुंहिंजी हॉबी न रही आहे जो मां रीडिंग कयां एतिरी हालांकि घर में हेॾा किताब हा तव्हां घर मौजूद में शायदि इन करे ई न रही आहे एॾा अॻु में ई अखि पटियमि त एॾा किताब जाते काथे में बि इन करे पर मुंहिंजी पर्सनल माण्हू एक्सपेक्ट कंदा आहिनि त मां ॾाढा किताब पढ़ंदी हूंदसि ऐं शाइरी कंदी बि हूंदसि शाइरी पढ़ंदी बि हूंदसि
पर मुंहिंजो मुतालो तमामु घटि रहियो आहे। मां पढ़ंदी न आहियां एतिरा। हालांकि किताब तव्हां वटि जाम हूंदा, पूरी लाइब्रेरी आहे। हा बिल्कुलु, सभु वॾियूं वॾियूं लाइब्रेरीज़ आहिनि, किताब आहिनि पंहिंजा। किताब वीचारा उदास पिया हूंदा त असां कॾहिं बाख पढ़ंदी। पढ़ण वारा बि घणा आहिनि असांजे घर में, उदास न हूंदा आहिनि असांजे किताबनि। असांजे घर में हर किताब पढ़ियो वेंदो आहे ऐं मां बि पढ़ंदी आहियां, पर तमामु घटि पढ़ंदी आहियां। घर जो कमकार कंदी आहियो? जी जी हा, कंदी आहियां घर जो कमकार पूरो। जीअं साजदा मेंशन कयो, औरत हुजे घर में, हुजी औरत हूंदी त कम बि कंदी। हिकिड़ा हूंदियूं न, जॾहिं वरी सेलिब्रिटी थी वेंदियूं आहिनि, उहे टीवी स्टार थी वेंदियूं आहिनि त चवंदियूं असांजे घर जो कमु न कंदियूं। हाणे असांजो इहो वेठो आहे पखी पंचर वारो, इहो टीवीअ ते आयो आहे, मालिकनि चयो घरां वञी करे सब्जी वठी अचे, मां वरी सब्जी वठी ईंदुमि, हेॾो अदाकार आहे मां टीवी जो। न न, असां कमु कयूं था, असां माई मुंहिंजो शेर चओ उस्ताद। पीर जे प्यार में, पीर जे प्यार में खोलियो सी कबाड़ जो गाॾो, हाणे क़बर मां उथी अचे ॾाढो, त बि पैसा आहिनि पीरीअ जा। हिते माण्हू कनि तकरार, मिलण बि कोन था ॾियनि मन यार। हलिया हलूं ॿई रने दुनिया छॾे पेशावर। हिते माण्हू, हिते माण्हू, हिते माण्हू कनि तकरार, मिलण बि कोन था ॾियनि यार। हलिया हलूं ॿई उस्ताद घणा उस्ताद खान साहब मुबारक अथई। छा थियो? पहिरीं औरत मर्दानो आवाज़ तो। ओए ये त असांजा कपिड़ा गुम थी विया, तॾहिं असां पाया आहियूं। बाबा छा कयो अथव? हे तार ते चोलो टंगियल हुयो, अच्छा उतो मां लाहे खणी आयो आहियां पंहिंजी, जंहिंजी माई जो आहे सुञाणे। उस्ताद खान साहब पाड़े जा माण्हू होस्ट था कनि। हा ईअं न चओ त जंहिंजी माईअ जो सुञाणे, हमरा सुञाणे न वठे। हा उस्ताद खान साहब, तव्हां कंहिंजो नरगिस जो चोलो पाया आहियो, तव्हां में थोरो मुजरे जो टच बि अची वियो आहे। यकीन करे लॻे ईअं त कंहिं डांसर जो ई पाया आहियो मां चोलो। न तव्हां ॾिसो राग ॻायो था, उस्ताद ज़ाहिद गुल बि वेठो आहे हेॾां। बाबा तव्हां ॾाढा मूंखे वणंदा आहियो ज़ाहिद साहब। इहो ज़ाहिद गुल न आहे, हे बाख आहे। अल्लाह, ये नहीं ज़ाहिद है उस्ताद, ये ज़ाहिद उड़ते हैं अंदरों ओरे मर। ज़ाहिद साहब यकीन कयो, ए तो वरी सफ़ा ज़ाहिद खे तबाह कयो तो, थोड़ो ये बैलेंस करे विच ते अचो। हां उस्ताद खान साहब पर एतिरो न थियो आहे, हे सफ़ा ॾुबरो आहे घणो। हेॾा वेठो आहे ज़ाहिद साहब, ख़ुशि आहियो? होॾे होॾे इहो तव्हां पंहिंजो सामान आहे, साईं जो गॾु खणी आयो। अरे इन बागाल चङियुनि शयुनि सां मिलण थो थियो। सुबह हेॾो आहे तूं। ज़ाहिद साहब ख़ुशि आहियो? तूं हेॾो बि ख़ैरो पियो आहे। हाँ बस सही जाए थे हाणे मां सुञातो सही हे आहे ज़ाहिद साहब। ज़ाहिद साहब यकीन कयो, तव्हां ॾाढा सुठो आवाज़ आहे ॾाढो। अरे बाबा इहो न आहे, हेॾे वेठो आहे ज़ाहिद गुल यार। कॾहिं? हेॾे हुननि जे भरिसां। मां चरियो न आहियां पुटु, अंधो बि आहियां पर एतिरो न आहियां। ज़ाहिद गुल हे आहे, हेॾे हुननि जे भरिसां वेठा कारण कपिड़नि सां। ॾिस हे आहे ज़ाहिद गुल। दादा इहो न आहे, ईअं सम्झो पखीअ जे लॻभॻि सम्झो। हा सर कलाम चवंदा आहियो तव्हां ज़ाहिद खे ख़बर कहिड़ी, ऐं ज़ाहिद खे सॼी ख़बर आहे, थोरो नथो करे। यकीन कयो ज़ाहिद साहब, तव्हांजो जेको सुर आहे, तव्हांजे जेके गीत आहिनि तमामु प्यारा आहिनि, मूंखे ॾाढा वणंदा आहिनि। हा पोइ हाणे पोइ ॿुधायो, भोपाली मां ॿुधायो कुझु। सुर भोपाली? हा साईं, हा साईं। सुर भोपाली, वाह उस्ताद। हे सुर भो पापा लिली सुर भोपाली, मिलण बि कोन था ॾियनि यार, नंढा तकरार। हलिया लॾे हलूं ॿई पेशावर। पेशावर न उस्ताद, छो पेशावर न आहे हलणो। बाबा हेड़ा कपिड़ा पता न था पेशावर हलणु घुरिजे।
हिते सभा कदुर कोने पायो सही गंदी शे ते पेरो दफो कयो मां असां खान साहब तव्हांखे ॿई शागिर्द ईंदो तव्हां सां गॾु शागिर्दाणी बि कई अथव या तव्हां शागिर्दाणी कई आहे सही हिन जी फिटी आहे इहा असां वटि सिखण आई आहे इहा बि ॻाईंदी आहे सही तमामु वॾो ॻाईंदी आहे ॿुधाए भला कुझु ॿुधाए अचे थी मथां ईंदी असांजे माना इहा हे चए थी मां उहो ईंदुमि अठे करे तां ॻाईंदी तूं वरी 5 सालो खण ॿुधायो फिर आकर छा अचां थो हेॾो आहे हेॾो हाणे तूं चओ मुझे मोकिली साहिल जो कमु सेखारिया पुट राग इलाही खां ज़ोर आहे पर ॻाइनि था न विच में न चकर अॻिते बि गाया थी सुभाणे साईं हिन जो गानो रिकॉर्ड कराइणो आहे असांखे कीअं तीअं करे माना मिड़े हॾऊं जेके ॾोकड़ भरे घरां मिड़े हिन जो हिकिड़ो ट्रैक रिकॉर्ड मां चवां थो त हिन छोकिरी जी कैसेट अचे अरे बाबा ज़ाहिद गुल ना है बाख है बाख ज़ाहिद गुल तां पुठियां वेठो आहे यार मूंखे छिक छो थी थिए साईं छिक ने करे ॿिन्ही खे ॻाढ़ा कपिड़ा आणे अच्छा मूंखे बि ॻाढ़ा हा बाक़ी सभु खे बि ॻाढ़ा हा ऐं इहो कारपेट बि ॻाढ़ो आहे 2 टे लेटड़ियूं पाए हिते उस्ताद खान साहब तव्हां बि सिंगर थियो गुलज़ार भंगवार छो था थियो वॾो मारे चरी यार ओ माफ़ कजे लॻुई छा वॾो जुमिलो जंहिंखे सम्झ में अचे सम्झ में अची वियो हुओ हाणे राग वाला यमन कल्याण में सही यमन कल्याण वाह यमन कल्याण ओ उथियो थो वञे दूल्हा वारो एॾो किनू गायो अथई होॾे तो म्यूजिक बजाना है जैसा भी बर्दाश्त करो हम भी पैसे लेते आप भी लेते हो यमन यमन कल्याण तू मुझो आई मां तुझो आया काॾे यमन कल्याण तुंहिंजो मुंहिंजो काॾे अची वियो फिरी ईंदो न सुम्पा अचे न वियाणो चलाई छा वॾो निभागो को फिरी ईंदो न यमन कल्याण तव्हां कहिड़ी ख़बर तव्हां शागिर्द हो साईं ॾुखिया सवाल न कयो को सोलो वही दकड़े टाइप कलाम चओ त उहो ॿुधायो यमन यमन कल्याण यमन खां ॿाहिरि निकिरणे सऊदी अचूं ॿुधायो साईं कोई वही दकड़े टाइप कोई कलाम चओ त भीम क्लास भीम क्लास भीम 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 क्लास भीम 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 क्लास भीम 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 क्लास भीम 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 क्लास जाहिद साहब यकीन कयो जाहिद साहब कलाम खां वधीक मां डांस कंदो आहियां मूंखे यकीन थो थिए मां जाहिद अल्लाह अकबर एॾो प्यारो आवाज़ जाहिद साहब तव्हांजो कीअं थो थी सघे हा तूं लांतिर थी बि नथो सघे हिकु जॻह बीह रहो ॻाल्हि ॿुधो उस्ताद न पाण वारा जंप था माण्हू खिलाइनि न तुंहिंजी भॼ डुक डाला का चऊं के सुठा ठाला के चवां थो छा कहिड़ो कारो मोकिलिया तुंहिंजो यार उस्ताद ज़ाहिद गुल जो एॾो भलो कलाम आहे चवनि था सही तूं अंधो आहे हे मानतो आहे हे कैमरामैन हे सही हे ज़ाहिद गुल हे मानतो आहे बाबा ना आहे ज़ाहिद गुल इहो हाणे ख़बर पइजी वेंदो आहे तूं सम्झो ई नथा न तव्हां उस्ताद खे नथा सम्झनि मां सम्झी वियो तोखे ठीकु आहे बी पैसा थी कढी आहे खीसे मां ज़ाहिद साईं हा साईं असली ज़ाहिद किथे आहे असली हिते आहे ख़ामोश थी वियो त असली ज़ाहिद साईं हा साईं इहा आलाप आहे तव्हां ॿुधायो त कहिड़े सुर में आहे हा ॾे बि त साईं न कीअं ॿुधाईंदी हो यार होवे लजपाल होवे हा उत यारी लावण चस है वाह यारी लावण तोड़ निभावण सकू पीर फरीद दरसे हो रोंदा ज़ार ज़ार हो सही वाह ॾाढा बेकरार हो सही उहो ई मेरा यार हो सही उन्हीं को सलाम देवी ओ कददा है पूरा रंगदा है भूरा कददा है पूरा रंगदा है भूरा बैठा ये हो सही जिए उकड़दा चूरा मुहांडे कुछ पादे हो सही बैठा चांप कहंदा हो सही उहो मेरा यार हो सही
हो सही उन्हीं को वाह वाह रंगदाए पूरा कददाए भूरा और रंगदाए पूरा कददाए भूरा जिए मिस्र दी शहजादी हो ओए मेरा असल में असां ढोरनि जा शौक़ीन घड़ी घड़ी पाड़े में छिकंदी थे। अरे वाह शागिर्द जी साईं इने उस्ताद खे बंदि करण जो बटण किथे सही ॻाल्हि इहा आहे असां ॿिन्ही खे इन जे लाइ खयों ते उस्ताद खे शर्म न ईंदो आहे असां लॼी थींदा आहियूं ऐं उन खां पोइ हिकिड़ो बि उस्ताद तुंहिंजो सुर सुर सां न मिलियो आहे असां चयो त हाणे कहिड़ो तोखे हाणे ज़ाइफ़ो अॼुकल्ह जेको राग आहे उहो ॾिठो वेंदो आहे ॿुधो न वेंदो आहे मां राग ॾेखारियां थो वाह वाह उस्ताद हिते ॿ टे झंप ॿिया ने मखियूं भॼनि उस्ताद खान साहब सवेर ता कलाम बुधायो जी किते काले वेस बैठा रोंदा ज़ारो ज़ार होसे जी हिते कारो वेस साजदा कई वेठी आ या हेडो हे होटल वारो कई वेठो आ केडे इशारो आ ता ॿई रोन वेठा था सयाने ॿिन्हिनि खे असां लक़ब त ॾेई विया आहियूं अच्छा सम्झनि पाण होड़ा गुलजार भंगवार खे भी कारो वेस आ है हिते छा है हिते छा तू इहो छा आहे साईं यहाँ पट चांपट गुलजार भंगवार नहीं गानो ठायो वो ता बुधो दिल घर घर ब्या मिल हां सही किए वो सही वो कलाम हुन जो दिल घर घर यार क्यों तमेड़ो हां सही हां सही होश दियो गुम दिल इंतजार ब्या मिल हां दिल घर घर ब्या मिल मैं प्यार गुन ब्या मिल दिल घर घर ब्या मिल दिल घर घर ब्या मिल इंतजार ब्या मिल मना रुपया ने जेबा मो ब्या मिल ब्या मिल ब्या मिल दिल घर घर ब्या मिल भवानी शागिर्द जी साईं ईअं ई हथ वठी उस्ताद खे सदर जे चक्कर हणाया रोज़ी थी वेंदव सुठी असांजी त दिलि नथी चए त हिन खे असां गॾु वठी वञूं पर मां जेॾी इज़त कंदा आहियूं हिनजी हा आहे असांजो उस्ताद यकीन कयो हकीकत इहा अथव हे समझदो आहे मूंखे मां आहे पहिरियों शागिर्द आहे मुंहिंजो ज़ाहिद गुल साण वेठो आहे वाह वाह कलाम ॿुधंदासीं ॿुधंदासीं असां गुमसुम गुम असां वेठा आहियूं सही ॿुधाए गुमसुम गुमसुम असां वेठा आहियूं काॾे एॾे न वियो तव्हांजी नज़र न पवंदी साइडा ते न वेही साईं हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो असां अधु त लेडीस आहियूं लेडीस जे विच में विहारियो असांखे उहो ख़बर आहे तव्हांखे अंदरि सामान ॿियो लॻल आहे अच्छा पोइ ठीकु आहे असां उस्ताद हलाईंदा ठीकु आहे ठीकु आहे तो चोलो पातो थोरो माना अञा वेह अच्छा जी त आख़िर में असां पुछंदा आहियूं पंहिंजे महिमाननि खां वेंदे वेंदे कीअं लॻो शो में अची ज़ाहिद गुल साहिबु तमामु बहितरीनु ॾाढो सुठो लॻो ऐं काफ़ी अरसे खां खिलिया न हुयासीं असां ॾिसंदा रहियासीं अॼु भरपूर नमूने सां खिलिया ऐं ॾाढो इलाही वक़्त खां पोइ तव्हां असांखे खिलायो असां पंहिंजी कोशिशि में कामयाबु वियासीं न न ज़बरदस्त माशाल्लाह बाक़ पिज़्ज़ा तो सादा 2 किलो खीर वधी वियो हूंदो रत पंहिंजो असांजो अच्छा अच्छा एॾो खिलिया आहियूं ऐं तमामु सुठो लॻो हा तमामु सुठो एक्सपीरियंस रहियो मुंहिंजो असांजी रत वधी वेंदी आहे तव्हां तव्हांजी काविशूं आहिनि ऐं बहितरीनु शो हिकिड़ो तव्हां कयो था पिया ऐं कंदा रहंदो जी जी ऐं तव्हां ईंदा रहिजो पोइ असांजो शो करणु ॾिसिजो बसि अहिड़ा ख़ूबसूरत चेहरा ईंदा त असांजो पीउ घर वेंदो जी साजिदा तव्हांखे कीअं लॻो शो में अची एज़ अ गेस्ट ॾाढो सुठो लॻो ऐं तव्हां त लेजेंड्स हो तव्हांजी कॉमेडी अदा अली गुल जी तव्हांजो बोरची हो शेर दिल ऐं हे टायर वारो पर टायर वारो घटि लॻो मूंखे बूट पॉलिश वारो वधीक लॻो हा हा ॾाढो सुठो लॻो टायर पॉलिश तो करे वेठो अदा जा कलाम ॿुधी त वरी गुम था थी वञूं अलाए कहिड़ी दुनिया में इन करे हाणे असां कलाम ॿुधंदासीं गुमसुम गुमसुम तनहा रहण तमामु बहितरीनु जॾहिं हिननि जो इहो कलाम आयो ऐं वीडियो बि तमामु बहितरीनु ठहियलु आहे हिन ते गुमसुम गुमसुम तनहा रहण त आख़िर में वेंदे वेंदे अवांजी भरपूर ताड़ियुनि में ज़ाहिद गुल
गुमसुम तन्हा रहण गुमसुम तन्हा रहण निंड जो न अचण उन भुख न लॻण ये आहिनि आसार प्यार जा ये आहिनि आसार प्यार जा और तके के घूरे ॾिसण और तके के घूरे ॾिसण सिदक सके जो ओ सीड़ो करण ये आहिनि आसार प्यार जा ये आहिनि आसार प्यार जा सोचुन में रहण जागंदे भी सपना ॾिसण हरदम सोचुन में रहण जागंदे भी सपना ॾिसण होश रहे कोई न अहिड़ो यादुनि में गुम थी वञण होश रहे कोई न अहिड़ो यादुनि में गुम थी वञण तस्वीरुनि सां ॻाल्हियूं करण तस्वीरुनि सां ॻाल्हियूं करण लिखी ख़त फाड़े हर घर लिखण ये आहिनि आसार प्यार जा ये आहिनि आसार प्यार जा दे जंहिंखे ॾिसी दिल जो धड़कण तेज़ थे साम्हूं अची जंहिंखे ॾिसी दिल जो धड़कण तेज़ थे सब्र ऐं सिक जो सफ़ा जॾहिं पैमानो लबरेज़ थे सब्र ऐं सिक जो सफ़ा जॾहिं मानो लबरेज हर घर कंहिंजूं रामूं ॾिसण हर घर कंहिंजूं रामूं ॾिसण थधियूं थधियूं आहूं भरण ये आहिनि आसार प्यार जा ये आहिनि आसार प्यार जा गुमसुम तन्हा रहण गुमसुम तन्हा रहण निंड जो न अचण उन भुख न लॻण ये आहिनि आसार प्यार जा